तो एम इन्ना खक्सी टोला भरनो सिसई गुमला नू बरचकादम, ई मइय्याँ गही एड़पा नू झंडा गड़आ गे। तो इदी गही जो झंडा रहचा, आद एकासे एकासे गड़चका रहचा आद मंजा और अदिन दोबारा एम फिर गड़आ लक्कदम। तो शायद नेका गे दौले लग्गा हूँ सकी और दौले मा हूँ लग्गा सकी, लेकिन नमा गे इन्ना गे अख़ना रई कि नम्है झंडा जब बहुत सारे पच्चा मनी काली या ताका गे नोढ़ियारी काली, चाहे कुछ न कुछ, मतलब बढ़िया मा सोचू आलर झंडा गुट्ठिन चढ़नर गुट्ठी चिन्हर, तो अबरी फिर दोबारा नमा गे झंडन गड़ार की स्थापित नन्ना चाहिए। तो